विश्वास इक सृजनात्मक शक्ति ऐ, जो असल च निकली के आत्मिक दुनिया च जंदी ऐ। जिसलै तुस प्रार्थना करदे ओ, बोलदे ओ, कन्नै आज्ञा पालन करदे ओ, ओह् विश्वास, ओह् बोल शक्तिशाली होंदे हन। कन्नै ओह् आत्मिक दुनिया च जंदे हन, कन्नै शुरू करदे हन प्रभु की शक्ति गी मुक्त करना। पर जिसलै में विश्वास दे सिद्धांत सिक्खने शुरू कीते, कन्नै में शुरू कीता उन्हां गी लागू करना, प्रार्थना करिके, बोली के, कन्नै आज्ञा पालन करिके, आज्ञा पालन करिके, आज्ञा पालन करिके, बोली के, कन्नै आज्ञा पालन करिके, बोली के, कन्नै आज्ञा पालन करिके। में इसी इन्नी बारी बोलना चाह्न्नी आं कि तुस इसी ना भुला सको। प्रार्थना करिके, बोली के, कन्नै प्रभु दा वचन जोरे ने बोलना इक ऐसा शक्तिशाली सिद्धांत हुंदा ऐ जिसी में दुनिया भर च लोकां गी सखानी आं। चंगा होग जे तुस सिक्खी लैन कि हर बेल्लै एह् निं बोलना चाहिदा कि कि'यां मसूस हुंदा ऐ। चाहे उसदा बी इक मौका हुंदा ऐ, कन्नै अस एह् निं गलांदे कि अपनी भावनावां तो इनकार करी देओ। पर तुं'दे गी हर बेल्लै अपनी समस्यावां दे बारे निं बोलदे रैह्ना ऐ। जे तुस हर बेल्लै उं'दे बारे बोलदे रैह्ङ, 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 तां मेरी गल्ल याद रक्खा, जे तुं'दे मित्तर हन, कन्नै तुस उन्हां ने 10 सालां तो अपनी समस्यावां दे बारे च गल्ल करे करदे हन, तां ओह् उन्हां तो तंग आई चुके होंग। जे ओह् तुं'दे किन्ने दस्सङ, तां में दस्से करनी आं। ओह् बहुत पैह्लें इस तो तंग आई चुके होंग। अस इस गल्ल गी इत्थै खत्म करने आं। इक बेला ही जिसलै असां दी सेवकाई सिर्फ विश्वासै कन्नै चलदी ही। तुस सोची निं सकदे कि प्रभु दा मिगी एह् करन आस्तै बुलाना किन्ना बेतुका ही। में उं'दे आस्तै कोई पढ़ाई निं कीती ही। मिगी गलाया, मेरी वैसी शख्सियत निं ही जो एह् करी सके। मिगी गलाया गेआ कि मेरी आवाज ओह् करन लायक निं ही। मिगी गलाया गेआ, में इक औरत हां। उन्हां गलाया, में जानदा हां। सो में बदली गेई। में जीवन च केई बमारियां दा सामना कीता ऐ, कन्नै प्रभु ने मिगी चंगा कीता ऐ। मिगी कैंसर हा, में चंगी होई गेई। मिगी 10 सालां तक माइग्रेन हा, में चंगी होई गेई। मेरे एह् गलान दा मतलब ऐ कि में चंगी होई गेई। एह् मतलब नेईं कि मेरे कन्नै कोई चमत्कार होआ, पर प्रभु मिगी उस तो बाह्र लेआए। उन्हां ने जवाबे पासै मेरा मार्गदर्शन कीता। कन्नै में बी उन्हां लोकां चों इक होना चाह्न्नी आं जिन्हां कन्नै हमेशा चमत्कार हुंदे हन, जिन्हां कन्नै हमेशा चमत्कार हुंदे हन। पर प्रभु मिगी बड़ियां गल्लां सैह्न करांदे हन। मेरे ख्याल च इसदा कारण एह् ऐ कि ओह् चांह्दे हन कि मिगी इन्ना अनुभव होए कि में उन्हां दी मदद करी सकां। तुस जानदे ओ, प्रभु चमत्कार करदे हन, ओह् जिंदे कन्नै भले हन, कन्नै असां दा वचन सब तो पैह्ला उपाय हुंदा ऐ प्रभु पर चमत्कार लेई विश्वास करना। स्तन कैंसर होन पर मेरे लेई चमत्कार हा कि उन्हां बड़ी छोटी गट्ठ दिक्खी लेई। उन्हां गलाया कि जे इक चंगे जानकार ने ओह् मैमोग्राफ नेईं दिक्खेआ हुंदा, तां में इक साल अंदर ही मरी गेई हुंदी। कन्नै उन्नै इक बड़ी निक्की जेही गट्ठ, पर ओह् इक बड़ी तेजी कन्नै बधने आह्ला कैंसर ही, जिन्नै सचमुच बहुत छेती बधी जाना हा। कन्नै उन्हां उसी तां तुप्पेआ जिसलै ओह् बड़ा छोटा ही। कन्नै चाहे मिगी उस आस्तै ऑपरेशन करना पेआ, पर ओह् मेरी ग्रंथियां तक नेईं फैले दा हा। मिगी बिल्कुल बी केमोथेरेपी नेईं करवानी पेई, विकिरण तो इलाज नेईं करवाना पेआ। में 2 हफ्ते कम्म नेईं कीता, फिर में कम्मै पर मुड़ी। जिसलै तुस प्रभु पर कुसै चीजा आस्तै विश्वास करने ओ, तां हमेशा एह् नेईं सोचो। जिसलै तुस प्रभु पर कुसै चीज आस्तै विश्वास करदे होन, तां हमेशा एह् मत सोचा कि ओह् तुं'दे गी डाक कन्नै ओह् भेजंग जां फिर अंबरे तो डिग्गंग। प्रभु कन्नै चलन दा मतलब हुंदा ऐ कि केई बारी तुं'दे गी ज्ञान आस्तै उं'दा इंतजार करना पौंदा ऐ, कन्नै विश्वास कन्नै ओह् करना पौंदा ऐ जो तुं'दे गी स्हेई मसूस होए। अगला कदम ऐ, कन्नै में गलाई सकदी आं, में स्वस्थ आं। में दिसंबर च अपनी जांच करान आस्तै डाक्टर अल गेई, तां उन्हां गलाया, "तेकी दिलै दा दौरा निं पेई सकदा।" उन्हां गलाया, "तेरी हालत सचमुच इस बेल्लै इन्नी चंगी ऐ।" ध्यान देआ, असां सारेआं च मनुक्ख दे विकास नां दा इक हार्मोन हुंदा ऐ, जेह्ड़ा उम्र बधने दे कन्नै घट्ट होन लगदा ऐ। उन्हां गलाया, उन्हां कदी बी मेरी उम्र दी जनानी निं दिक्खी जिस च इन्हां हार्मोनां दी मात्रा इन्नी ज्यादा ही। उन्हां गलाया, "तां करी के तूं बुड्ढी निं होई सकदी।" में गलाया, "अच्छा।" कन्नै में एह् गल्ल गलाए बिना निं रेही सकदी। मेरा मनुक्ख दे विकास दा हार्मोन डेव तो 100 प्वाइंट उप्पर ऐ। इक चीज तां होनी चाहिदी ऐ जिदे च में उं'दे तो अग्गें हां। पर याद रक्खा, में अपना हिस्सा बी करै करदी आं। 3 साल पैह्लें मिगी मसूस होआ कि प्रभु ने मिगी गलाया, मिगी वर्जिश करनी चाहिदी ऐ ते मिगी तंदुरुस्त रौह्ना ऐ, कन्नै में ओह् करना निं चांह्दी ही। पर में समर्पण कीता। में हर रोज अद्धा दर्जन शक्कर ने भरे चाकलेट आह्ले बिस्कुट खाने पसंद करगी, पर जे तुस जानदे ओ, में एह् निं करदी। इस आस्तै जे तुं'दे गी स्वस्थ रैह्ना ऐ, ते तुं'दे गी कुछ कम्म करने होंग, तुं'दे गी अपना हिस्सा करना होंग, तुं'दे गी प्रार्थना करनी होंग। पर हून हाल च मिगी पिट्ठ पीड़ होई करदी ही, मेरी अक्सर पिट्ठी पीड़ होंदी ही केई साल्लां तो। इस ताईं में वर्जिश करदी आं, इलाज करांदी आं, पर जानदे ओ, में इन्ना मंचा पर हजारां मील चली आं, केई साल्लां तो उच्ची एड़ी आह्ली सैंडलां च, जेह्ड़ी इक बेवकूफी ही। मेरा मतलब, मिगी तुं'दे दस्सना होंग, हुन में उन्ना जनानियां गी दिक्खनी आं जिन्ना 5 इंच उच्ची अड्डी आह्ले सैंडल पाए होंदे हन। ओह् मेरा एह् हाल हा। में तुं'दे जीवन च दखल देन दी कोशिश निं करै करनी। जो चाहो पैह्नी सकदे ओ, पर में एह् गलाया करदी आं कि चंगा होंग, चाहे तुस जानदे ओ, में सैंडल मोहरा मकाबला ज्यादा पैह्नी, में हफ्ते च इक बारी निं आंदी ही एह् पैह्नी के गिरजे च। कन्नै फिरी कुछ वेले बाद मेरी पिट्ठ च कुछ गंभीर समस्यावां होन लगियां। सो पिछले म्हीने तो मिगी बड़ा कश्ट होए करदा हा अपनी पिट्ठ च। कन्नै अस सब तो पैह्लां इक चमत्कार आस्तै प्रार्थना करदे हन। कन्नै इस दौरान में प्रभु तो सुने करदी ही, कन्नै अपना हिस्सा करे करदी होंदी। में गलांदी, "अच्छा प्रभु, में समझी गेई। डाक्टर ने मिगी घरे कुछ वर्जिश करने आस्तै गलाया है, ताकि इस दौरान मेरी पिट्ठ सख्त ना बनी जाए।" क्योंकि में ओह् करदी हां? नेईं, में तां करदी जिसलै कोई आपातकालीन हालात होंदे हन। उन्नै एह् निं गलाया कि कश्ट होन पर करां, बल्कि एह् कि हमेशा करां। तां हुन मिगी ओह् कम्म दुस्से करदे हन जो में करै करदी ही, तां शायद में इस हालात च ना होंदी। 3 हफ्ते पैह्ले में निं जानदी ही कि में इत्थै खलोई पांगी। सच तां एह् ऐ कि मिगी इक गिरजे च बोलने दा मौका छड़ना पेआ, कन्नै 3 साल्लां तक में एह् दूई बारी कीता हा। मेरे आस्तै एह् करना औखा हा, पर इन्ना सब च निं, में अपना विश्वास निं छड़ेआ। में प्रार्थना करदी रेही, कन्नै गलांदी रेही, कन्नै में ओह् हर छोटे तो छोटा कम्म कीता जो मिगी मसूस होआ कि प्रभु मिगी करने आस्तै गलाए करदे हन। में प्रार्थना करदी रेही, वचन बोलदी रेही, कन्नै तुस चाहो तां डेव तुं'दे गी दस्सी देंग कि अज्ज तुं'दी पिट्ठ कि'यां ऐ। दिक्खा, मिगी अज्जै पीड़ ऐ, पर मिगी विश्वास ऐ कि प्रभु कम्म करे करदे हन। ओह् जरूर ठीक होई जांग। सो मेरी पिट्ठ च टीके लगवाने पे ही, पर चंगी खबर एह् ऐ कि अज्ज ओह् पिछले 4 हफ्तेआं तो सब तो ज्यादा स्वस्थ ऐ। सो में तुं'दे गी एह् सब कैं दस्से करनी आं? क्योंकि में चाह्न्नी आं कि तुस जानी लो कि सारे लोकी कश्ट सैंह्दे हन। अस सिर्फ इस आस्तै बदलां पर तैरदे होए स्तुति दे गाने निं गांदे कि अस सेवकाई च हन। मेरा मतलब, असां च हमले होंदे हन, पर इन्हां सारेआं दे विच तुस प्रार्थना करदे रवो, वचन गलांदे रवो, कोशिश जारी रक्खो, अपने विश्वास गी ना छड्डो। तुस विश्वास करदे रवो, निरंतर करदे रवो, उसी ना छड्डो, ना तुं'दे गी इक उपलब्धि मिलंग। तुं'दे गी इक उपलब्धि मिलंग। मिगी 10 सालां तक माइग्रेन दी समस्या ही, कन्नै ओह् इस सेवकाई दे शुरुआती 10 साल हे। मिगी हुन ओह् समस्या निं ऐ। मिगी पिछले 20 सालां तो निं होआ, पर मिगी अपने विश्वासै गी बनाए रक्खना पौंदा हा, विश्वास करदे रैह्ना पौंदा हा, इकरार करना पेआ हा। इसदा मतलब एह् निं कि मेरे तो कोई भुल्ल निं होई। मेरा मतलब, उन्हां दिनां में निक्की-निक्की गल्ला उप्पर कुढ़दी ही, गुस्से ने लाल पीली होंदी ही, कन्नै सेवकाई छड्डना चांह्दी ही। पर में तुं'दे गी सच दस्सने दी कोशिश करनी आं कि में इस तो तुआकी समझाना चाह्न्नी आं कि एह् प्रभु गी प्रभावित निं करदा, ना ही इस तो पिघलदे हन। असां कन्नै मतलब इ'यां गलांदे हन कि तुस किस लेई चुप करने आह्ली ओ? कन्नै एहो जेहा सलूक करन आह्ली ओ जि'यां मेरे पर विश्वास करदी होए। आमीन। समें होंदा ऐ जिसलै अस प्रभु गी दस्सेआ हा कि अस किहो जेहा मसूस करने हां, पर साकी एह् 2-3 मिंटां च करना चाहिदा ऐ, कन्नै फिरी साकी वापस चलना चाहिदा ऐ प्रभु दे वचने पासै। मेरा मतलब ऐ, बाइबल च ऐसी केई क्हानियां न विश्वास कन्नै कम्म करन आह्ले लोकां दी। केइयां ने बड़े उग्र कम्म कीते हन। हाबिल विश्वास कन्नै अपना सब तो उत्तम चढ़ावा लेआया। नोह ने विश्वासै ने ज्हाज बनाया। ओह् लोकी एह् निं जानदे हे कि बरखा केह् होंदी ऐ, कन्नै उसी ज्हाज क्यों बनाया? इब्राहिम घर छड्डी के प्रभु दे पिच्छे होई लेआ। प्रभु ने उसी दस्सेआ कि उसी कुत्थै जाना है। उन्नै गलाया, "तुस पैह्ले सब छड्डी देआ, कन्नै चलना शुरू करा। जिसलै तुस चलगे, में तुं'दे गी दसगा कि तुं'दे गी कुत्थै जाना है।" बाइबल च इब्रानियों 11 च लिखेआ है कि ओह् गेआ, चाहे ओह् निं जानदा हा उसी कुत्थै जाना है। उसने अपने मनै गी एह्दे बारै परेशान निं कीता। ठीक ऐ प्रभु, रात होई गेई ऐ, में इत्थै ही अपना तंबू लाई लैना ऐ, अस इत्थै ही सोई जांग, फिर सवेरे उठी के अग्गें जांग।" यूसुफ ने हुक्म दित्ता कि उसदी हड्डियां गी वादे दी धरती पर लेई जाया जाए, कैंकि जिसले इस्राएली 400 सालां तक मिस्र च गुलामी करे करदे हे, यूसुफ गी लग्गेआ कि प्रभु ने उस कन्नै वादा कीता हा कि ओह् उन्हां गी उत्थों मुक्ति दुआंग, कन्नै उन्हां गी वादे दी धरती पर रैह्न गी मिलंग। उसी इन्ना विश्वास हा कि मरदे वेले उस आखेआ कि अजें तक एह् निं होया ऐ, पर मिगी विश्वास ऐ ओह् होंग। मेरी गल्ल याद रक्खा, ते कि मेरी हड्डियां गी पीढ़ियां तक रक्खना ऐ। कल्ले जिसले तू मिस्र जांग, तां मिगी अपने कन्नै लेई जाना। 400 साल्लां बाद जिसलै ओह् मिस्र तो निकले, मूसा कन्नै इस्राएली यूसुफ दी हड्डियां गी अपने कन्नै बाह्र लेई गे। इसी गलांदे हन त्याग निं करना। आमीन। उसी तां बी विश्वास था, चाहे उन्नै अपने सारे जीवन च निं दिक्खेआ हा, उसी पूरा भरोसा हा। में तुं'दे गी कुछ गलाई सकनी आं? चंगा होंदा ऐ जे तुस प्रभु पर विश्वास करने ओ, चाहे ओह् तुं'दे गी ना बी मिले, बजाए अपना सारा जीवन शक कन्नै, अविश्वास कन्नै, नकारात्मक रैह्न दे, घटिया रुख अपनान दे, कन्नै हर बेल्लै दुखी रैह्न दे कि कैंह् कि विश्वास कल्ले ही तुं'दे गी खुश करदा ऐ। विश्वास तुं'दे गी ऐसी दुनिया च चैन दिंदा ऐ जो तुं'दे गी थकाई सकदी ऐ। इब्राहिम कन्नै सारा दे घर इक बच्चे ने जन्म लेआ। जे तुस पूरा पढ़गे, तां जानगे कि सारा दी मां बनन दी उम्र निकली गेई ही। कन्नै बाइबल अनुसार इब्राहिम दी हालत मुर्दे साहीं ही। सचमुच एही लिखेआ हा, में अज्ज ही दिक्खेआ हा। लिखेआ हा कि ओह् सचमुच मुर्दे आंगर ही। इत्थों इक आदमी हा जेह्ड़ा लगभग मरे दा हा, कन्नै इक बुड्ढी अम्मा जिसदी मां बनन दी उम्र निं ही। चलो साफ तरीके ने गल्ल करनी आं। कन्नै उन्हां जन्म दित्ता इक बच्चे गी, जिदा वादा कीता गेआ हा, कन्नै विश्वास द्वारे गर्भ च ठैहरेआ हा। मेरी गल्ल याद रक्खा, जे तुस त्याग निं करगे, तां बी तुस कुसै चीजा गी जन्म देंगे। केह् तुस मिगी सुनेआ? तुसें चों केइयां ने प्रभु दी तरफों इक सपने, इक दर्शन गी धारण कीता होया ऐ। तुस उम्मीद कन्नै गर्भ धारण कीता ऐ। तुं'दे अंदर चीजां हन जेह्ड़ियां घुमदियां रैंह्दियां हन। तुस चाह्न्ने ओ प्रभु तुं'दे गी इस्तेमाल करन, कन्नै एहो जेहा लगदा ऐ जि'यां कुछ हिल्ले डुल्ले निं करदा, कन्नै कुछ होए निं करदा। तुं'दे सारे मित्तर तुं'दे खलाफ हन, पर इक गल्ल याद रक्खा, प्रभु तुं'दे पासै हन। कन्नै ओह् कुसै ऐसे गी तोपे करदे हन जेह्ड़ा तुं'दे उप्पर विश्वास करन दी हिम्मत करंग। लोकी मिगी हमेशा पुछदे हन, में ओह्दे बारे कि'यां मसूस करदी हां जो में हुन करे करनी आं। उं'दे मुकाबले च में जित्थों आई ही, में तुआकी दस्सना चाह्न्नी आं कि डेव कन्नै में साल्लां च केई बारी बाह्र गे, सिर्फ इस बारे गल्ल करने आं कि अस कुत्थों शुरुआत कीती ही, अस केह्-केह् सैह्न कीता ऐ। असां दी वैन बड़ी खस्ता हालत च ही, कन्नै असां कोल होटल च रैह्न आस्तै पैसे निं होंदे हे। इस ताईं अस मैकडोनल्ड दी पार्किंग च गाड़ी खड़ेरी के उत्थों कुछ देर सोने हे, ताकि बोलने दे बाद घर जंदे बेल्ले गाड़ी चलाई सकिए। तां बी कुछ नासमझ लोकी तुं'दे ने जलदे हे, जिसलै तुस चंगी गड्डी लेई सकने हो। लोकी चांह्दे हन तुं'दे कोल होए, पर ओह् उत्थै निं होना चांह्दे जित्थै तुस हन। आमीन। इस्राएलियां ने विश्वास कन्नै लाल समंदर पार कीता। मूसा ने विश्वास कन्नै फिरौन दा घर छड़ेआ। उन्हां आरामदेह जगह छड्डी विश्वासे कन्नै, कैंह् कि ओह् मदद करना चांह्दा हा अपने लोकां दी मुक्त होन च। उन्हां एहो जेहा जीवन दा चुनाव कीता जित्थै उस कोल भौतिक चीजां घट्ट ही पर आत्मिक चीजां ज्यादा। में उन्हां बेशकीमती प्रशंसनीय लोकां बारै सोचदी आं जेह्ड़े अमेरिका छड्डी के 25-30 साल्लां आस्तै पिछड़े इलाकेआं च रौंह्दे हन, जित्थै दे हालात बड़े घटिया होंदे हन, पर फिर बी कुछ लोकी उं'दा समर्थन करदे हन कन्नै उं'दे पासै ध्यान दिंदे हन जां उं'दे प्रति आभार प्रकट करदे हन। पर याद रक्खा, प्रभु जानदे हन तुस उत्थै ओ। कन्नै ओह् तुं'दे विश्वास गी दिखदे हन, कन्नै तुं'दे बोलां गी सुनदे हन, कन्नै आज्ञा पालन दे हर इक छोटे कम्म गी दिखदे हन। असां दा विश्वास कन्नै बचाव हुंदा ऐ, एह्दे च कोई शक निं ऐ। तुस मिगी सुनेआ ऐ, प्रभु जानदे हन तुस उत्थै ओ। कन्नै ओह् तुं'दे विश्वास गी दिखदे हन, कन्नै तुं'दे बोलां गी सुनदे हन, कन्नै आज्ञा पालन दे हर इक छोटे कम्म गी दिखदे हन। असां दा विश्वास कन्नै बचाव हुंदा ऐ, एह्दे च कोई शक निं ऐ। अस सारे एह् समझदे हन। पर मिगी ओह् प्यारा ऐ, जेह्ड़ा पौलुस ने गलतियां ने गलाया ही। 3जे अध्याय दे पैह्ले तिन्न वचनां च उन्हां आखेआ कि तुस इन्ने कम अकले ओ कि आत्मा दी रीति तो शुरू करियै शरीर दी रीति पर खत्म करंग। उन्हां गी दस्सन दी कोशिश करदे ही कि उन्हां गी उसी ढंगे ने जीना चाहिदा ऐ जि'यां उं'दा बचाव होया हा। बच्चेआं साहीं विश्वास सोगी दिक्खा, यीशु पर विश्वास करियै असां कोल दो अक्खां होर हुंदियां न। असां कोल दिल दियां दो अक्खां होर हुंदियां न। कन्नै अस अपने दिलै ने ओह् गल्लां समझी सकने आं जेह्ड़ियां कदी दिमागै ने निं समझी सकने। मिगी खास करियै पसंद ऐ ओह् वचन, इब्रानियों 11:3 दा, जिदे अनुसार विश्वासी ने अस जानी सकदे हन दुनिया दी रचना कि'यां होई ही। मेरे ख्याले ने अस विश्वासे द्वारा ओह् सब समझी सकने हां जो असां दा दिमाग कदी निं समझी सकदा। असां गी उलझे रैह्न दी लोड़ निं हुंदी, चिंता करन दी लोड़ निं हुंदी, क्योंकि विश्वास च में निं जानदी कि प्रभु कि'यां कम्म करे करदे हुंदे हन, पर में जानदी आं कि ओह् कम्म करे करदे हुंदे हन। में जानदी आं कि ओह् शुरू च कि'यां लगदा ऐ, पर में एह् बी जानदी आं कि ओह् आखिर च किहो जेहा होंग। क्योंकि बाइबल च रोमियो च एह् निं लिखेआ ऐ कि इक समें दी अवधि दे दौरान अस बलि आस्तै लेजाए जाए करदियां भेड्डां साहीं निं लगदे, पर इन्हां सारेआं दे विच बी अस मसीह दे द्वारा जो असां ने प्रेम करदे हन, जेतुआं तो वधिक हुंदे हन। मिगी लोकां गी सफाई निं देनी हुंदी ऐ कि ओह् अजें तक होया निं जो में प्रभु पर विश्वास करे करनी आं। में निं जानदी, प्रभु दी समें सारणी हुंदी ऐ, कन्नै ओह् मेरे ने उसदी चर्चा बी निं करदे। में सिर्फ इन्ना जानदी आं कि में प्रार्थना करे करनी आं, बोले करनी आं, आज्ञा मन्ने करनी आं। में अपनी पूरी काबलियत ने ओह् करंग जो मिगी विश्वास ऐ प्रभु मिगी करन गी गलांदे हन। एह् उन्हां पर निर्भर ऐ कि फल देना ऐ जे विश्वास करदे होए मेरा जीवन गुजरी जाए, पर ओह् मिगी ना मिलेआ होए। में प्रभु पर विश्वास करदे होए मरंग। में उम्मीद करदी आं कि कोई होए जो एहो जिहियां गल्लां तो उप्पर उठगा। में इक हफ्ता होर दिन्नी आं। एह् ना करो हुन। तुसां गी समर्पण करना ऐ। में डटा रैंह्ग, प्रभु गी चाहे जिन्ना बी टैम लग्गे, कन्नै जे मिगी कुछ बी ना लब्भे तां बी डटा रैंह्ग। विश्वास अद्भुत हुंदा ऐ। प्रेरितों 3 च इक बंदा यीशु दे नां पर विश्वास कन्नै चंगा होया। तुस शायद औचित्य साबित करन दा मतलब निं जानदे। उसदा अर्थ ऐ इ'यां स्हेई कीते जाना जि'यां तुस पाप ही ना कीता होए। असां गी मसीह च स्हेई बनाया गेआ ऐ। असां दा हिसाब बराबर ऐ, सारे कर्जे चुकाई दित्ते गए हन। अस प्रभु कन्नै धर्मी बनाए गए हन, अस कर्जदार निं हन। हुन साकी प्रभु गी कुछ बी निं देना ऐ। विश्वास कन्नै सच्ची आत्मा दी मदद ने अस असल च विश्वास कन्नै भलियां चीजां दा अंदाजा लगाई कन्नै इंतजार करी सकने हन। तुं'दे कोल कुछ ना होन पर बी तुस ज्यादा दी उम्मीद करी सकने ओ। तुस बीमार होने पर चंगे होन दे इंतजार करी सकने ओ, कल्ले होन पर रिश्तेआं दा इंतजार करी सकने ओ, विश्वास कन्नै भलियां चीजां दा रस्ता दिक्खी सकने ओ। तुआकी जीवन च हर रोज गलाना चाहिदा ऐ, "में अज्ज कुछ चंगा होन दी उम्मीद करे करना हां।" याद रक्खा, शैतान गी बड़ा माड़ा लगदा ऐ जिसलै तुस एहो जिहियां गल्लां करने ओ। विश्वास कन्नै लोकी बड़े हैरानी आह्ले कन्नै म्हान कम्म करने हन, ओह् औखे कम्म करने हन। विश्वास तुआकी फिकर तो मुक्त करना ऐ। फिलिप्पियो 4:6-7 दे अनुसार, कुसी बी गल्ल दी फिकर ना करो, पर हर इक गल्ल च तुं'दी विनती, प्रार्थना कन्नै शुक्रिया, प्रार्थना करियै कन्नै बोली के प्रभु सामने पेश कीते जान। तां शांति जेह्ड़े समझ तो परे ऐ, तुं'दी होंग प्रभु दी किरपा तो। इब्रानियों 4, विश्वास करने आह्लेआं ने प्रभु दे आराम च प्रवेश कीता ऐ। बाइबल च कुलिसियों 1:4 च विश्वास दा अर्थ लिखे दा ऐ। मिगी एह् प्यारा ऐ। विश्वास है निर्भर रौह्ना। मनुक्ख दी पूरी छवि दा प्रभु पर, उं'दी शक्ति, बुद्धिमानी कन्नै भलाई पर पूरा विश्वास होने दे कारण निर्भर रैह्ना। में कुछ दस्सना चाह्न्नी आं, प्रभु कोल तुं'दी मदद दी शक्ति ऐ। बुद्धि ऐ कि केह् करना चाहिदा ऐ। ओह् इन्ने भले हन, ओह् करंग चाहे तुस ओह्दे लायक होवो जां नेईं। तुआंकी सिर्फ उं'दे पर विश्वास करना ऐ। जे तुस थके मंदे, नराश हन, तां तुस अज्ज ही इसी बदली सकने ओ। हुन तुस एह् सोचगे कि एह् इन्ना छेती नेईं होई सकदा। में एंड्रयू मुरे दी बहुत कताबां पढ़ियां। उन्हां केई कताबां लिखियां हन, कन्नै मिगी चंगे लगदे हन। ओह् बड़ी सादगी ने लिखने आह्ले बंदे हन, कन्नै मिगी उन्हां गी पढ़न च दिक्कत बी नेईं होंदी ऐ। बहुत आध्यात्मिक कताबां पढ़न दी कोशिश कीती ऐ, पर माफ करा, मिगी समझ नेईं आइयां। में मनदी आं कि बहुत हुशियार लोक होंगे जिन्हां गी समझ औंदियां होंग, पर में उन्हां चों इक नेईं। इस लेई ओह् मिगी पसंद ऐ, क्योंकि ओह् बड़ी सादगी ने लिखदे हन, कन्नै एह्दे च गल्ल कीती ऐ दो बक्खरें बंदेआं दी, जिन्हां चों इक क्हानी में कल सुनांगी। इक कैनन बैटरबी नांऽ दा इक बंदा हा, एह् 1873 दी गल्ल ऐ। उन्हां आखेआ, ओह् इक सभा च गे हे 1873 च, उं'दा नांऽ हा the Oxford convention. उन्हां गी मसूस होआ कि उन्हां गी इक नाई कन्नै स्पष्ट आशीष मिली ऐ, जेह्ड़ी पैह्ले कदी नेईं मिली। उन्हां गलाया, 25 सालां तो ज्यादा समें तो ओह् मेहनत ने सुनेह दा प्रचार करे करदे हे, कन्नै उं'दी डायरी तो पता लगदा हा कि ओह् पूरी वफादारी ने प्रभु कन्नै चलदे ही, पर हमेशा परेशान ही रौह्ने ही। इस जानकारी ने पाप असां पर जित्ती गेआ हा। प्रभु नेईं चांह्दे हे कि अस कुसै बी गल्ला तो घबराइये। किश बी उ'यां कम्म निं करदा जि'यां उसी करना चाहिदा ऐ। जे तुस हर बेल्लै घबराए, चिंतित, दुखी, शांति कन्नै नंद दे बगैर प्रभु कन्नै धर्मी होन तो ज्यादा दोशी मसूस करदे ओ, कैंह् कि कुछ आखी सकनी आं, कुछ तां गल्लां होंदियां हन जो हर बेल्लै तुस ओहो जेहा मसूस करदे ओ। तुस अपने विश्वास दा इस्तेमाल निं करना चांह्दे होंग प्रभु तो इक चीज पान आस्तै। मिगी याद ऐ जिसलै प्रभु ने मिगी गलाया, "जे तू अपने विश्वासे दा इस्तेमाल कुसै बड़ी चीजा आस्तै करना चांह्दी ऐं, तां दोश तो मुक्त रैह्ना सिक्खी लै।" कैंह् कि विश्वास करन दे काबिल होना, जिसलै कोई भुल्ल होए, कन्नै असां दा दिल धर्मी होए, कन्नै अस उस आस्तै सचमुच शर्मिंदा होन कि प्रभु ना सिर्फ साकी माफ करंग, पर ओह् कम्म बी करंग जिस तो साकी बदलन च मदद मिलंग। कन्नै अस ओहो जेहा बर्ताव निं करदे रैंह्ग, उस आस्तै विश्वास चाहिदा ऐ। बहुत विश्वास दी जरूरत होंदी ऐ खुश रैह्न लेई। जिसलै तुं'दे कोल मुस्कान दे लेई कोई वजह निं होंदी ऐ, बहुत विश्वास दी लोड़ होंदी ऐ शांत रौह्न आस्तै। जिसलै तुं'दे हाल च शांत रैह्ना औखा होए, अपने विश्वास गी इस्तेमाल ना करा सिर्फ नोई-नोई चीजां पान आस्तै, बल्कि दफ्तर च तरक्की पान आस्तै अपने विश्वास गी इस्तेमाल करना बड़ा ही अच्छा ऐ। साकी अपने विश्वास दा इस्तेमाल करना चाहिदा ऐ अग्गें बधी के ओहो जे मनुक्ख वचन लेई जो प्रभु चांह्दे हन अस बनिए। इस दुनिया च जिसी मसीह दी दिक्खन दी लोड़ ऐ। कन्नै उस बंदे ने गल्ल कीती विश्वास दे आराम दे बारे च। प्रभु ने इस प्रशंसनीय मसीह बंदे दी अक्खां खोह्ली दित्तियां ताकि ओह् समझी लै कि उसी संघर्ष नेईं करना। मेरी प्रार्थना ऐ कि तुस अज्ज इत्थै हाजिर हर इक इस गल्ला गी समझी लै, तुं'दे संघर्षां दा कदी अंत नेईं होंग जिल्ले तक कि तुस उन्हां गी प्रभु दे हवाले नेईं करंग। जे तुस अजें एह् नेईं करी सकदे, तां तुं'दे गी न्योता देंग, अगले साल आओ। मनुक्ख दी पूरी छवि दा प्रभु उप्पर निर्भर होना, उं'दी शक्ति, बुद्धिमानी कन्नै भलाई पर पूरा विश्वास होन दे कारण, विश्वास तुं'दे कुछ हिस्सेआं दा प्रभु पर झुकना निं ऐ, बल्कि तुं'दा पूरा निर्भर होना ऐ। एह् निं कि तुस अपने बचाव आस्तै उन्हां पर विश्वास करा, पर अपने बच्चेआं दे मामले च निं। तुस अपने पापां गी माफ करान आस्तै प्रभु पर विश्वास करा, पर अपने साथी कन्नै ब्याह् आस्तै निं। तुस चुनाव निं करी सकदे, पर अफसोस, अस एही करदे हन। में प्रभु पर इस आस्तै विश्वास करंग, पर इस आस्तै नेईं। एह् प्रभु दे बस च निं ऐ, में आपूं इसते निपटी लैंग। अस चेतन अवस्था च एह् निं सोचदे, पर अस असल च मनदे एही हन, ठीक? उ'नें गलाया, "में उस राती सिक्खेआ कि मसीह जो गलांदे हन, ओह् करदे हन।" दिक्खा, जे कोई 1873 च एह् सिक्खी सकदा ऐ, तां अस बी अज्ज सिक्खी सकदे हन। में सिक्खेआ कि मसीह जो आखदे हन, ओह् करदे हन। आमीन। उ'न्नै गलाया, "में सिक्खेआ कि मिगी मसूस ना होन उप्पर बी विश्वास करना ऐ। मसीह दी गल्ल सच मन्नी के विश्वास करना ऐ, बिना मसूस कीते।" इसी हुन 8 साल होई गे न, जदूं में इस आशीष गी अपनाया। कन्नै में ऐसा निं करी सकदी ही कि में इक पल बी विश्वास करना निं छड़ेआ, कैंह् कि में त्यागेआ हा। पर में गलाई सकनी आं, मिगी एह् प्यारा ऐ। पर में एह् गलाई सकनी आं कि जिल्ले तक प्रभु पर विश्वास कीता हा में, उन्हां मिगी बनाए रखेआ। ओह् बहुत वफादार रेह् विश्वास च। इब्रानियों 11:16 च प्रभु दे वचन दे अनुसार विश्वास बिना उसी खुश करना होना ऐ, कैंह् कि प्रभु अल आन आले गी विश्वास करना चाहिदा ऐ कि ओह् है, कन्नै अपने गी तोपने आलें गी प्रतिफल दिंदा ऐ। में मनदी आं कि विश्वास दे बगैर ओहो जेहा संतोषजनक जीवन जीना नामुमकिन ऐ जो प्रभु असां सारें आस्तै चांह्दे हन। अज्ज अस तुं'दे ने इस बारे च गल्ल कीती कि तुं'दे गी कि'यां विश्वास रूपी शक्ति दी मुक्त करना ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।